साबिक गवर्नर रफ़ीक रिजवाना साहब हमारे साथ हैं। अस्सलाम वालेकुम गवर्नर साहब, वैसे तो साबिक हैं लेकिन हमेशा के लिए गवर्नर साहब, क्या हाल है आपके, खैरियत से हैं? अल्हम्दुलिल्लाह। अच्छा रफ़ीक रिजवाना साहब, PMLN काफ़ी इस वक्त हमें नज़र आ रहा है कि काफ़ी कॉन्फिडेंट है और आप लोगों ने तो बड़े बड़े इश्तिहार भी छपवा दिए हैं कि जी वज़ीर आज़म नवाज शरीफ हो गए हैं। तो क्या आपकी एक्सपेक्टेशन है कल के इलेक्शन को लेकर के, कितनी मार्जिन से आप लोग सीटें जीतने जा रहे हैं? और आपको कोई खौफ नहीं है कि बिल्कुल शफाफ इलेक्शन है, कोई टेंशन नहीं है कि कोई धांधली हो रही है या कोई वोट चोरी होगा, सबको बाकियों को है? देखिए इंशाल्लाह उम्मीद है शफाफ होंगे और दुआ भी है शफाफ हो। अगर खुदा न खास्ता शफाफ ना हुए तो फिर इलेक्शन जो है ना वो उसके बाद के हालात जो है वो फिर शायद खराब ही हो जाए। तो इंशाल्लाह शफाफ है, बिल्कुल शफाफ होने चाहिए। हम तो पॉलिटिकल लोग हैं और देखें हमने तो गैर शफाफियत के तो बड़े हमने खमियाजे भुगते हैं। ठीक, लेकिन रफ़ीक रिजवाना साहब आपको मज़ा आ रहा है ये इलेक्शन देखने का? क्योंकि जो सबसे बड़ी पॉलिटिकल पार्टी थी, जो आपकी मुखालिफ पार्टी थी PTI, जहाँ पर पंजाब में सही तौर पर आप लोगों का मैदान सजना था, वो तो बेचारे उस तरीके से ना लेवल प्लेइंग फील्ड मिली उन्हें, ना उस तरह से उनको कोई कैंपेन करने दी गई। तो कोई मज़ा आ रहा है आपको इस तरह का इलेक्शन जीतने का, या अगर जीत भी जाते हैं आप, जीतने का कोई मज़ा आ रहा है? नहीं, जीतने का तो जब जीतेंगे तो बताएंगे कि मजा आया या नहीं आया। उससे पहले की आप बात करें तो कम से कम मैं ये समझता हूँ कि PTI को भी खुले बंदो इजाजत होनी चाहिए थी और अनफॉर्चुनेटली या उनके अपने जो कारनामे थे उसकी वजह से उनका बल्ले का निशान भी गया और 9 मई के वाक़ये के उन्होंने खमियाजे भुगत रहे हैं और उनके वर्कर उनकी वजह से ही खमियाजा भुगत रहे हैं। तो अगर ये उनको भी मौका जितना भी दे सकते हैं दे दे, मजीद दे दे तो अच्छा है, इलेक्शन में गहमा गहमी हो जाती। बहरहाल बराबर की बुनियाद पर सबको हिस्सा लेना देना चाहिए। तब उसने जो गलत काम किया है, जिन्होंने कानून की खिलाफवर्जी की है या रियासत के खिलाफ चढ़ दौड़े हैं, वो अपनी जगह भुगते उस बात को। एब्सोल्युटली सर, वो जिनके खिलाफ केसेस हैं वो, लेकिन वो मुल्जिम है ना, अभी मुजरिम हुए नहीं थे, वो मंतकी अंजाम तक पहुंचना चाहिए था उससे पहले ही। तकरीबन उनके सब ओपोनेंट्स ने ये डिक्लेयर भी कर दिया और ये मान भी लिया कि जनाब इन्होंने किया है, केसेस चल रहे हैं हुजूर। वो तो कोर्ट्स ने बताना था कि क्या कितनी सदाकत है उन इल्जामात के अंदर कि ये प्लान था या नहीं था। एनीवेज, कामरान मुर्तज़ा साहब भी हमारे साथ हैं, जमीयत उलमा इस्लाम से ताल्लुक। थैंक यू सेनेटर साहब, आपने वक्त दिया है। ये फरमाइएगा कि बहुत से रिजर्वेशंस आपकी जमात को भी रहे हैं, मौलाना साहब को रहे हैं, टेररिज्म के हवाले से, और फिर दूसरा मौसम की सख्ती के हवाले से कि जिस वक्त में इलेक्शन कराया जा रहा है वहां तक की तो बात हमने देखी है कि कैंपेन्स तो जहां पे बर्फें पड़ रही हैं वहां पे भी बड़े जोरों शोर से जा रही हैं, तो वो मसला तो नहीं रहा। उसके अलावा आपकी जमात भी ये बात करती है कि वोट चोरी होने का खदशा है। आपको किससे डर है वोट चोरी होने का? देखिए, वोट चोरी होना तो शायद दूसरे नंबर पे है, हम शायद दे रहे हैं। सॉरी, आपकी आवाज कट गई, दोबारा फरमाइएगा। सुबह जो है हमारे दफ्तर में शहादतों की बात करें, दहशतगर्दी के जो वाकयात हो रहे हैं कि वो बेसिकली ज्यादा हमारे लोग तो मर रहे हैं इस वक्त और हमारे साथ तो इस तरह के मसाइल पेश आ गए हैं और हमें जो है वो धमाकों के साथ रोका जा रहा है। हमारे बाजोड़ से मामला शुरू हुआ था और आज किला सैफुल्लाह तक पहुंच गया। तो ये इंतहाई ज्यादती वाले मामलात हैं। लोग जो है वो शहीद किए जा रहे हैं, लोग कत्ल किए जा रहे हैं, बेगुनाह लोगों को मारा जा रहा है और एक तरह से ये इलेक्शन में एक गलत ट्रेंड जो है ना वो डेवलप किया गया है। इसमें हमें रोका जा रहा है, आप इसको ये कह सकते हैं कि ताकि हमारे लोग निकल ना पाए। कौन रोक रहा है सर? धमाके तो हो रहे हैं ना, धमाके तो आप भी देख रहे हैं। ये अब आप बताइए कि कौन रोक रहा है, या रियासत बताए या गवर्नमेंट बताए कि कौन रोक रहा है? हम तो पहले से ही या वो है दाइश खुरासान है, और क्या कह सकते हैं उस पर? वो तो पाकिस्तान तहरीक इंसाफ पे भी हुआ धमाका, अटैक्स उन पे भी हुए हैं, बंदे उनके भी शहीद हुए हैं। इस तरह के धमाके तो कोई भी नहीं हुए, उनका तो कोई बंदा इस तरह से शहीद नहीं हुआ। ठीक है, तो ब्रेक की तरफ ये बताएं, वैसे ओवरऑल यकीनी बात है जो जानी नुकसान हुआ है आपकी जमात को या कोई भी हो, एक बहुत बड़ा नुकसान है। ओवरऑल इलेक्शन की एनवायरनमेंट से आप मुतमईन है कि इलेक्शन साफ शफाफ हो रहे हैं? इलेक्शन में सूरत हाल ये है इस वक्त, मेरा ख्याल है कि मैं खुद जो है 2-3 दर्जन कंप्लेंट्स कर चुका हूँ। अचानक जो है वो इलेक्शन स्टाफ तब्दील हो जाता है, एक जगह से दूसरी जगह चला जाता है और उसके बाद जब हम कंप्लेन करते हैं वो कहते हैं नहीं ये तो माइनर सी तब्दीली है। फिर उसके बाद कभी रिवर्स हो जाता है, कभी रिवर्स नहीं होता। ये हमारे साथ ये मसला भी है बलूचिस्तान में भी और सूबा खैबर पख्तूनख्वा में भी। ठीक,
اچھا رجوانہ صاحب، ہم تھوڑی دیر پہلے یہ بات کر رہے تھے کہ میں ویسے تھوڑا سا پیچھے چلا جاتا ہوں، 2013 کے اندر بھی جب الیکشن ڈے تھا، ووٹنگ ہو گئی، اس کے بعد ابھی کاؤنٹنگ پوری نہیں تھی ہوئی، ایک بڑی تنقید ہوئی کہ میاں نواز شریف صاحب نے اس سے پہلی تقریر کر دی، اپنے آپ کو انہوں نے وزیر اعظم ڈکلیئر کر دیا ایک حساب سے. اس دفعہ انہوں نے 2 دن پہلے کر دیا، مطلب وہ تو چلے پھر ووٹنگ کے بعد تھا. وہ کل لاسٹ تقریر میں وہ کہہ رہے ہیں ابھی سے جشن منانا شروع ہونے لگا، میں وزیر اعظم ہوں. میں ایگزیکٹ آپ کہیں گے تو آپ کو بھی سنوا بھی دیتا ہوں انہوں نے کیا فرمایا. میں سن لے میری بات، میں سنا ہوا ہے میں نے. اچھا بات یہ ہے کہ ڈکلیئر تو آپ کر رہے ہیں، آپ کے منہ میں شکر گھی شکر، آپ نے ڈکلیئر کر دیا. اب بات یہ ہے کہ وہ ہمارے لیڈر ہیں، بہت بڑی پارٹی کے قائد ہیں، تو وہ حالات کو دیکھ کے وہ کہہ رہے ہیں. تو اب دیکھیں جیسے بلاول بھٹو صاحب نے کہا ہے یا زرداری صاحب نے کہا کہ آئندہ وزیر اعظم بلاول بھٹو ہوں گے، تو وہ اٹ ڈز ناٹ اماؤنٹ ٹو ڈیکلریشن کہ انہوں نے ڈکلیئر کر دیا ہے. وہ اپنے اپنے دعوے بھی ہوتے ہیں، اپنی ایک الیکشن کمپین کا حصہ ہے بھائی. اب بات یہ ہے کہ ہاں یہ ضرور ہے کہ جب میاں نواز شریف صاحب کو وزیر اعظم بننے کی بات ہوتی ہے تو کم از کم کمپیریٹو اگر آپ انالیسس کریں تو جو ادوار حکومت اب تک ہم نے دیکھے ہیں جن میں میاں نواز شریف صاحب رہے، باقی لیڈران بھی رہے، تو کمپیریٹیولی جو ادوار حکومت تھے، میں یہ سمجھتا ہوں، اس لیے نہیں سمجھتا کہ میں نون لیگ کا ہوں، اس لیے کہ کمپیریٹیولی ہمارا دور جو تھا میاں نواز شریف جتنا عرصہ جتنی دفعہ وزیر اعظم رہے، کمپیریٹیولی ہمارا بہتر دور تھا. ٹھیک ہے، اب اس کو سامنے رکھ کے لوگ ایک آس لگائے بیٹھے ہیں. اور ابھی بات ہو رہی تھی اس وقت تو میں نے آپ کو وہ آپ کے سوال کے مطابق جواب دے دیا کہ آپ کو جیت کا مزہ آ رہا ہے. دیکھیے یہ الیکشن جیت کے بھی مزے والا الیکشن نہیں ہے، کیونکہ اس وقت پاکستان کی جو صورتحال ہے، سیاسی استحکام کے ساتھ ساتھ معاشی استحکام ضروری ہے، اور جس کے نصیب میں بھی حکومت ہوگی، اللہ کرے ہمارے نصیب میں ہو، تو حکومت چلانا کوئی اتنا آسان کام نہیں ہوگا. اور میاں نواز شریف صاحب کئی دفعہ کہہ چکے ہیں کہ ٹرپل سپیڈ سے کام کرنا پڑے گا، سب کو مل کے کام کرنا پڑے گا. پاکستان سابقہ حالات کے مطابق جو ہے نا متحمل نہیں ہو سکتا کہ چلیے رفیق رجوانہ صاحب بہت بہت شکریہ سر آپ کا، تھینک یو سو مچ. سابق گورنر رفیق رجوانہ صاحب ہمارے ساتھ ہیں. السلام علیکم گورنر صاحب، ویسے تو سابق ہیں لیکن ہمیشہ کے لیے گورنر صاحب، کیا حال ہے آپ کے؟ خیریت سے ہیں؟ الحمدللہ. اچھا رفیق رجوانہ صاحب، پی ایم ایل این کافی اس وقت ہمیں نظر آ رہا ہے کہ کافی کانفیڈنٹ ہے، اور آپ لوگوں نے تو بڑے بڑے اشتہار بھی چھپوا دیے ہیں کہ جی وزیر اعظم نواز شریف ہو گئے ہیں. تو کیا آپ کی ایکسپیکٹیشن ہے کل کے الیکشن کو لے کر کے، کتنی مارجن سے آپ لوگ سیٹیں جیتنے جا رہے ہیں؟ اور آپ کو کوئی خوف نہیں ہے کہ بالکل شفاف الیکشن ہے، کوئی ٹینشن نہیں ہے کہ کوئی دھاندلی ہو رہی ہے یا کوئی ووٹ چوری ہوگا؟ سب کو باقیوں کو ہے. دیکھیے انشاءاللہ امید ہے شفاف ہوں گے، اور دعا بھی ہے شفاف ہوں. اگر خدا نخواستہ شفاف نہ ہوئے تو پھر الیکشن جو ہے نا وہ اس کے بعد کے حالات جو ہیں وہ پھر شاید خراب ہی ہو جائے. تو انشاءاللہ شفاف ہے، بالکل شفاف ہونے چاہیے. ہم تو پولیٹیکل لوگ ہیں، اور دیکھیں ہم نے تو غیر شفافیت کے تو بڑے ہم نے خمیازے بھگتے ہیں.